बोली बोली खावे वाली मैया की बोली बोली दुर्गा कीजिए अमित अपहर रिकॉर्डिंग और मिक्सिंग संगीता स्टूडियो मुसेहरी बाजार। बोली बोली खावे वाली मैया की नैहर के अरबा को होता घुमाती चला तोहके हम मेलावा नैहर के अरबा को होता घुमाती चला तोहके हम मेलावा तो लागे डर हमार मरद लगे डर हमार मरद जान जाई हो हमके घरवा से बहरा निकाल देई हो लागे डर हमार मरद जान जाई हो हमके घरवा से बहरा निकाल देई हो। कीजिए अमित हमके घरवा से बहरा निकाल देई हो। अपहर हमके घरवा से बहरा निकाल देई हो। केतनो मनाई हम करा के रूस के कहता कि ले जाई घरवा में घुस के कहता कि ले जाई घरवा में घुस के केतनो मनाई हम करा के रूस के कहता कि ले जाई घरवा में घुस के अब तू ही बताब ये सखी हम कैसे मेला जाई हो अब तू ही बताब ये सखी हम कैसे मेला जाई हो तो लागे डर हमार मरद लगे डर हमार मरद जान जाई हो हमके घरवा से बहरा निकाल देई हो लागे डर हमार मरद जान जाई हो हमके घरवा से बहरा निकाल देई हो। कीजिए अमित अपहर हमके घरवा से बहरा निकाल देई हो। चढ़ते कुआर रोज बहरता डरहमा यारवा राजेश के इहे बकरा नहमा यारवा राजेश के इहे बकरा नहमा चढ़ते कुआर रोज बहरता डरहमा यारवा राजेश के इहे बकरा नहमा फोनवा पे बात करत देखले बाजा मित देवरवा हो फोनवा पे बात करत देखले बाजा मित देवरवा हो तो लागे डर हमार मरद लगे डर हमार मरद जान जाई हो हमके घरवा से बहरा निकाल देई हो लागे डर हमार मरद जान जाई हो